नासिन इस्लाम कोटवासी मोहम्मद तुराब वजीर यूरोपी यूनियन के आर्टिफिशियल इंटेलिजेंस जॉइंट मास्टर डिग्री प्रोग्राम की स्कॉलरशिप पाकिस्तान में पहली पोजीशन माणे वरती है, जॾहिं त पूरी दुनिया में 9 नंबर ते टॉप 10 करे वरतो है। उन हवाले से मिठी मां ॾिसूं था फ़कीर बशीर अहमद जी रिपोर्ट। सिंध अंदर तालीम की तबाही बावजूद के नौजवान पंहिंजी सख्त मेहनत से पाण मञराए रहा आहिनि। थर जाए हिन नौजवान भी सॼी दुनिया में सिंध ऐं मुल्क जो नालो रोशन किया है। एक गरीब पोरियत के पुट मोहम्मद तुराब वजीर के यूरोपी यूनियन आर्टिफिशियल इंटेलिजेंस के प्रोग्राम में पाकिस्तान अंदर पहिरीं पोजीशन हासिल करण ते ईंदड़ 2 सालन लाइ 4 यूरोपी मुल्कन में पढ़ण लाइ सेलेक्ट करे वरतो है, जंहिं लाइ नौजवान यूरोप रवानो थी चुको है। ज़िले थरपारकर के शहर इस्लामकोट के रहवासी मोहम्मद तुराब यूरोपी यूनियन के आर्टिफिशियल इंटेलिजेंस जॉइंट मास्टर डिग्री प्रोग्राम की स्कॉलरशिप लाइ पाकिस्तान में पहिरीं ऐं दुनिया के 56 शागिर्दन में 9वीं पोजीशन हासिल कई है। यह वाकई सिंध लाइ क़ाबिल फ़ख्र ॻाल्हि है। वाकई हिन गरीब नौजवान साबित करे ॾेखारियो आहे त जंहिं सिंध में बाअसर हथ वठी नौजवानन के आइस जे ओड़ाह में धिके रहिया आहिनि, उन ई सिंध में के अहिड़ा जाखोड़ी जवान बि आहिनि जिन पंहिंजी ज़हानत जो धाको सॼी दुनिया में मञरायो आहे। मोहम्मद तुराब वजीर 123 मुल्कनि जे शागिर्दनि मां 9 नंबर ऐं पाकिस्तान जे 3 शागिर्दनि मां पहिरियों नंबर अची दुनिया के ॿुधायो आहे त सिंधी कंहिं खां घटि न आहिनि। रवानगी इंशाल्लाह आज रात जो आहे 2 बजे इन का बाद में जो प्रोग्राम की गाल कयूं त मुंहिंजे प्रोग्राम में टोटल 4 मुल्क त पहिरीं इंशाल्लाह नॉर्वे वेंदासीं। नॉर्वे में पहिरियों सेमेस्टर अथसि। टोटल 2 सालन जो प्रोग्राम अथसि। 2 सालन जे प्रोग्राम में पहिरियों सेमेस्टर जो 6 महीना और जो 6 महीना नॉर्वे में आहिनि। उन खां बाद में 6 महीना वरी ॿिए मुल्क वञिणो और ॿियो मुल्क फ्रांस अथसि। उन खां बाद में 6 महीना वरी पाण खे फिनलैंड वञिणो अथसि। उन खां बाद में जेको चौथों 6 महीना आहे, चौथों सेमेस्टर आहे, उहो आहे स्पेन में। यूरोप के 4 मुल्कन में मुझी 2 साल की डिग्री। मोहम्मद तुराब वजीर इस्लामकोट के सरकारी स्कूल्स में प्राइमरी का इंटर ताईं तालीम पढ़ण बाद मेहरान यूनिवर्सिटी में इंजीनियरिंग की डिग्री हासिल कई। गुरबत तोड़े सिंध में आला तालीम इंतहाई महांगी हुजण बावजूद हू मायूस न थियो। संदस पोरियत वालिदई वॾा भाइर खे सुठी तालीम ॾियारण लाइ पाण पतोड़ींदा रहिया। नेठ संदन मेहनत ऐं लगन जो फल इहो मिलियो जो मोहम्मद तुराब यूरोप के 4 मुल्कनि फ्रांस, स्पेन, फिनलैंड ऐं नॉर्वे में ईंदड़ 2 सालन लाइ दुनिया की सब खां मयारी तालीम हासिल करे सघंदो। सब खां पहिरीं त मुझे मालिक अल्लाह पाक जा करम आहिनि जेको असांखे नवाज़िश थी। इंतहाई बेहद ख़ुशी महसूस करे रहियो आहियां। मुंहिंजे भाउ इंतहाई ॾाढी महिनत कई ऐं जेको हिन कामयाबी ते पहुतो आहे। इहो पहिरियों फ़र्द हूंदो जेको ग्रेजुएशन खां पोइ मास्टर करण लाइ फॉरेन यूरोप जे त हिकिड़े इंटरनेशनल जेको टॉप लेवल जी यूनिवर्सिटियूं आहिनि उन्हनि में पंहिंजी तालीम मुकमल कंदा। ऐं इहो ई चवंदुसि त महिनत कयो, इंशाल्लाह महिनत जो फल मिलंदो। को बि एॾी मुश्किलात कोन्हे जेको महिनत सां पार न करे सघे माण्हू। तालीम सां इंतहा दर्जे जो चाह रखंदड़ मोहम्मद तुराब वजीर रिसर्चर थियण चाहे थो, पर ॾेह में तालीम पिराइण जो संदसि हिकु ख्वाब साबिया थी चुको आहे। वाकई रब साईं कंहिंजी महिनत रायगा वञण नाहे ॾींदो। मोहम्मद तुराब वजीर समूरी सिंध जे नौजवाननि लाइ हिकु मिसाल आहे त उहे पढ़ाईअ सां प्यार कनि त हिकु न हिकु ॾींहुं मंज़िल माणे सघनि था। मोहम्मद तुराब वजीर सॼी दुनिया खे ॿुधायो आहे त सिंधी क़ौम न रगो ज़हानत में पंहिंजो मट पाण आहे, पर ॾुखियुनि हालतुनि जो मुक़ाबिलो करे पाण मञराइण जी हिमत पिणु रखे थी।